नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग की बता देखी खेसारी लाल यादव जी के होली के तो 21 के गाना एक से एक आ रहा बा। तो आप लोग बता देखी खेसारी लाल यादव के तो 21 के सभी होली के गाना के ऑडियो रिकॉर्डिंग पूरा हो गया कंप्लीट, वीडियो रिकॉर्डिंग कंप्लीट हो गया, जो कि खेसारी लाल यादव जी लाइव के माध्यम से खुद बतले बानी। तो इनमें अब जो कि दर्शक के कमेंट आ रहा बाकी अहिरान के होली गाना आवे के चाहिए। तो आप लोग यदि गाना के बारे में कोई भी चर्चित न बाना, ना गाना लिखायल बा, ना रिकॉर्डिंग हो ना शूटिंग होले बा, काहे कि ई दर्शक के कमेंट पर आ रहा बा। काहे कि बबुआन के होली आ गए बा, कोई गाय गले बानी, तो वही पर जो कि खेसारी के फैन कह रहा बानी कि अहिरान के होली गाना आवे के चाहिए। काहे कि अभी बहुत ही टाइम बा बचल, अभी 1 से 1.5 महीना टाइम बा। तो इनमें जो कि गाना लिखाई तब रिकॉर्डिंग होने के बाद वीडियो शूटिंग हुई, तो वही में अब खेसारी के फैन के गाना मांग बा, तब देखे के बाकी गाना आई कि ना आई। तो ये गाना के नाम बा अहिरान के होली। तो आप लोग के इस गाना के बारे में का राय बा, का विचार बा, नहीं जरूर कमेंट बॉक्स में बताएं। काहे कि अहिरान के होली के गाना कभी कुछ भी कंप्लीट नहीं होला, गाना लिखायल बा भी नहीं। तो खेसारी के फैन के कमेंट आ रहा बा कि अहिरान के होली गाना आवे के चाहिए खेसारी लाल यादव जी के। तो आप लोग के इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, नहीं जरूर कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।